के छाँव देखते होतई हमरे उराहिया बैठी के पिपरा के छाँव रुक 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 अरे टरेनिया रुक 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 रे टरेनिया ले ले चल जनुआ के गाँव रुक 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 रे टरेनिया ले ले चल जनुआ के गाँव रुक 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 रे टरेनिया। मनवा न लागत होता है पिया के आंगनवा रतिया में देखी देखी रोबत होते चनवा रोबत होते चनवा मनवा न लागत होता है पिया के आंगनवा रतिया में देखी देखी रोबत होते चनवा रोबत होते चनवा जबने ना गदिया गेलै पगले उ हवे हमरो पहुँचा रुक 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 रे टरेनिया रुक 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 रे टरेनिया ले ले चलो जनुआ के गाँव रुक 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 रे टरेनिया ले ले चलो जनुआ के गाँव रुक रुक रुक। फोनवो नहीं कैला कहीं नहीं भेजले कई खबरिया कौना देशवा में बस है जन के ससुररिया जन के ससुररिया फोनवो नहीं कैला कहीं नहीं भेजले कई खबरिया कौना देशवा में बस है जन के ससुररिया जन के ससुररिया गोरे ललटे बुझे मजबूरी बताई है आशीष के नाम रुक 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 रे टरेनिया रुक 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 रे टरेनिया ले ले चल जनुआ के गाँव रुक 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 अरे टरेनिया ले ले चल जनुआ के गाँव रुक रुक रुक